सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 10 दिसंबर विश्व मानवाधिकार दिवस है। भारत के उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ के पद से हटावे लेल अविश्वास प्रस्ताव ला सके है विपक्ष। दिल्ली विधानसभा चुनाव लेल अभिये से आम आदमी पार्टी अपन प्रत्याशी के चुनाव मैदान में उतारे के नाम घोषित कर रहा है। उत्तर प्रदेश के जेवर एयरपोर्ट पर पहिल ट्रायल उड़ान शुरू कयल गेल। बिहार के सरकारी स्कूल में अब छात्र और शिक्षक के अनुपात देश के औसत अनुपात के बराबर हो गेल। यूपीएससी रिजल्ट जारी कयल 2845 अभ्यर्थी ई बच्छर सफल घोषित होलन। हर घर जन सुराज अभियान के शुरुआत जन सुराज पार्टी कैलक है। दिल्ली के 40 गो स्कूल के बम से उड़ावे के धमकी भेटाइल है। विश्व मगही परिषद नई दिल्ली अपन 201वां वेबिनार में लघु कथा और कवि गोष्ठी के आयोजन कैल। सीरिया के राष्ट्रपति बशर असद के रूस देलक शरण। प्रधानमंत्री मोहम्मद जलानी के विद्रोही सभे अपने साथे उठा ले गलन। तुर्की में सेना के 2 गो हेलीकॉप्टर अपने में टकरा गेल, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर। इंडोनेशिया में बाढ़ और भूस्खलन से 10 आदमी के है मौत के खबर। बोध गया कालचक्र मैदान में 31 जनवरी से शुरू हुए बौद्ध महोत्सव। गया काशीनाथ मोड़ भीर अतिक्रमण कैल गेल दुकान के प्रशासन बुलडोजर से हटौलक, साथे साथे जुर्माना भी वसूल कैलक। गया जी के डीएम और एसपी के केवल बीघा में कैल गेल सम्मानित। मगध विश्वविद्यालय बोध गया में खुलल समाज शास्त्र परिषद के कार्यालय। आओ अब कुछ खेल के समाचार। रोहित और कोहली लेल ई साल अच्छा न रहल, दोनों के औसत 30 से कम है। भारतीय बॉलर सिराज पर एडिलेड में नोक छोक करे पर लगावल गेल है जुर्माना। पहिल का वनडे में वेस्ट इंडीज बांग्लादेश के हरा दिलक। वेस्ट इंडीज के तरफ से रदरफोर्ड 80 गेंदा में 113 रन बनौलन। मोहम्मद शमी 139 किलोमीटर के रफ्तार से कर रहलन है बॉलिंग। जल्दी इस टेस्ट में हो सकत शामिल। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।